जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप सब? बने बने हो? आशा करत हूँ आप सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो हम सब स्वस्थ हो, मस्त हन। तो चलो आज के नया व्लॉग में बने रहो, अपन वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, अउ नवा हो ते मन सब्सक्राइब घलक कर देहू जी। ऐसे नवा नवा व्लॉग वीडियो देखे बर अउ नोटिफिकेशन ला ऑल में कर दो, तेकर से अपन ला सब वीडियो देखे ल मिली, ठीक है। तो अपन थोड़ा देर पहले की वीडियो ला देखो अउ कुछ कुछ ऐड अउ करे हन तेला देखो, फिर आगे देखो। संगवारी हो, भाजी ले बर जावत हूँ मैं, हाँ, सूप धर के। वो दिन आरिस तिही ह, बढ़िया मस्त गाँव के भाजी शुद्ध। संगवारी हो, मैं नहा धो के अभी इसने हम रेडी नहीं होए होगा, रेडी नहीं कहे चाहे, तो अभी फिर मैं जाता हूँ बर्तन साफ करूँ। चैत कुंवर के मैया। गाना चला संगवारी छत्तीसगढ़ी। ये देखो पंडित विवेक शर्मा के गाना। हम मैं भी करहूँ ये वाला बुता, सफाई काम बर्तन के। तो चलो करत हूँ मैं यहाँ गाना सुनत सुनत। का ठकौला आग देखथों गा छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी यहाँ बंद है यार सब चैनल ह। गिनते मत है का? कैसे सोए खा पी के संगवारी हो। अभी चाहे लइका फेंक दिसे, देखा है। छवि के लइका है रे, तेल फेंक दिसे। अब मैं जात हूँ खाना, रोटी खाऊँ। अभी 11:30 बजे था, 11:45, अब मैं अभी रोटी कहाँ नाश्ता खाऊँ, तो मैं जात हूँ अभी नहा धो के आ गई। बाय। जो बंधी भाजी की सब्जी अउ रोटी खाहूँ मैं अभी। संगवारी हो, ये तो बोइर बेचा रहा है। तो ले लो। नहीं लूँ मैं जाम। जाम बढ़िया मीठा है। ये ले हो, बोइर। पपीता भी बढ़िया है। पपीता एकदम बड़े बड़े नहीं लूँ। ये तो मैं संतरा होय कि आत रहे हूँ। बम, बम। दोनों के यार, रुक तो रे। ये देखो, मैचिंग मैचिंग है, सेम सेम पहने हैं दोनों। तो चलो गोल गोल खाना खवा बर देखे हैं जरा। और देख ले कम करने कंझट लाई एक झन बजाते। चलो गोल गोल रानी करो, गोल गोल। देखो आज दोनों सेम सेम पहने हैं जी। गोल गोल रानी, ताई ता पानी। पानी लग करत है। हाँ, हाँ, ठीक है, चल जल्दी दे। हाँ, लेन ते घूम ना भाई, जल्दी घूम। जल्दी घूमो, जल्दी घूमो। ये दादा, ये दादा, ये दादा, ज्यादा भवा गे रे। ओह रे। कैसे बैठ के झूपत है। देख ना, मोबाइल में गाना चालू करके सुनाते थे, पर अपने आप। अभी घूमू जाएंगे, उठो, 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 घूमू जाएंगे जी, लगाएंगे जी। मैं तैयार होवत हूँ ना, अउ खुड़बुड़ खुड़बुड़ में थोड़ा से है, खुड़बुड़ावत रहिसे, त हम छवि उठ घूमू जाएंगे, ऐसे कि तेला देखाओ तो एकदम हंसत हे। त चलो मैं तैयार होवत हूँ, दे, लगाऊँ अभी। उठ बेटा, उठ। गुम्मू, गाँव जाबो मम्मी कथे। तैयार हो जा संगवारी हो, बेला यही करूँ, देखूँ। क्या टिकली है बेटा, उसको रख। तेल लगाबे। तेरे लायक नहीं है बेटा, बड़ा मम्मी लोग का है, मम्मा लगाती है, दे इसको। जाए घर पे जाओ भी जाए वहीं पे। हम लोग जा रहे हैं वहाँ पे। जी आओ, चलो संगवारी हो, पूजा पाठ कर रहे हैं, अब थोड़ा सा बैठो, मैं जाऊँ। चला, चल, चल। संगवारी हो, ये देखो, रामायण होवत हे हमर मोहल्ला में, 3 दिन के। और जैसे स्वर धारा मिल जाए, माइक्रो का संबंध पूर्ण हो जाए, तो हमें आदेश दीजिएगा, हम आपका आदेश का प्रतीक्षारत हैं। बोलिए राजा रामचंद्र की जय। ए, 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 एमा लड़ाई होवत हे। अपना अपना खाओ। हैं? बस, बस, बस। जोरदार ताली बजा के। संगवारी हो, ये दीदी जो गाना गात ना, ओकर बेटा है, बहिनी के। नानचुन लइका धर के आए, मस्त सुंदर कर ले। सॉरी, बेटा नो हरे, बेटी हरे। ये देखो, छवि बेटू कैसे मस्त सुंदर के ताली बजा। फाग गीत चलिस त सब झूम उठिस। जन के डिमांड में एक अउ गाना, सन्ना ना ना ना। जी, गुल खिले गुलशन खिले और खिले गुलजार, गुल खिले गुलशन खिले और खिले गुलजार। हमर ये कलाकार भाई बहिनी मन बर एक बार जोरदार हो जाए तालियों का जलसा, एक बार जोरदार हो जाए तालियों का जलसा। पहले हमर बीच में पहुंचने वाला है ये मंचस्थ के बाद आप समस्त मोहल्लावासी को निमंत्रण, काबर कि जेकर गाना पूरा छत्तीसगढ़ में धुआं मचा है, ऐसे महान हमर दो बहिनी बीच में पहुंचे हैं। तो लोगों, बहुत बहुत धन्यवाद। श्री सत्य सदाबहार रहती ला, आप रेशमा धीवर और साथ ही साथ आदरणीय मोर बड़े भाई आदरणीय श्रीमान पुनीत धीवर जी ला सादर मंच पे बुलाय जात है, वो कृपा। संगवारी हो, एकरा बिदाई बर मोला जो है बुलाए रहिस हवे, मतलब बिदा दे बर, तो मैं बिदा दे बर गए हंव। ते दीदी से मिले हंव, बहुत अच्छा लगिस हवे। दीदी के भी, मतलब बोला रहिस फोटो खींचे का, त नहीं, मैं ब्लॉग शूट करत हंव, वीडियो बनात हंव, ऐसा करके बता हंव, और महू बनात हंव, ऐसा करके महू बताइस हवे। तो अच्छा लगिस हे मिल के सब झन से, और बिदाई है मैं इसी सम्मान दे के भी बहुत अच्छा लगिस। तो चलो, धन्यवाद बहुत बहुत, इतना शुभ कार्य के लिए मोला चयनित करिस ओकर लिए। तो चलो, बने रहो वीडियो, वीडियो पूरा देखो। दूसरा टीम आगे संगवारी हो, अब मैं जावत हंव भइगे, काबर के खाना बनाए के समय हो गए। चलो। संगवारी हो, मैं घर आ गए हंव, अउ आज बिदा न, ओ तो उसने कही, बिदा दे के देखो तो अच्छा लगिस मस्त। और लइका वीडियो बनाइस घर या तो दूर से इसने में समझ लो। अब इस साथ देखो संगवारी हो, घर आऊँ तो शादी कार्ड देखे हंव। कैसे करिस हे? कैसे करिस हे? का? कैसे करिस हे रे छवि हे? ऐसा कुछ नहीं करिस हे? घंटी बस बजाइस हे। भाई, जय नहीं करिस हे? घंटी बजा, जय करबे कह दिस हे, कैसे पूछा? अब बिहाव जाबो संगवारी हो, ओ, काकर बिहाव में ता है। नहीं, नहीं यार, हमारे घर में अभी ऐसा कस पहली शादी कार्ड आया है। त मस्त दिखत ना, खड़ा ब्लू ब्लू। अब ये शादी है संगवारी हो, दोस्त यार वोस्त भी कुछ नहीं, हमारे गांव के हरे, मतलब यहाँ के बेमेतरा जिला का। दे ओला डब्बा ला। एक एक। हाँ, एक एक। ये देखो सब फोटो, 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 फोटो। महतारी वंदना योजना निकले ते फोन कर लेते। पैसा देवत का सरकार 1000। तान हर महीना 1000 के साड़ी ला, जानेस? यही नो, अरे, फोटो हरे। ये दे, ये दे, ये हर महीना। पासपोर्ट फोटो, मतलब मोबाइल के हरे तेला निकलवा हे। संगवारी हो दे, चाय पियत हूँ अभी मैं, हाँ। घर आके, मतलब घर आ तो बहुत टाइम के आ गए हो, यानी कि इतनी तेती करे के बाद, पापा पर चाय के बाद लइका के आवाज आत हे, छम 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 छम। छवि, आ बेटा, रोटी दूँ, सॉरी, चाय कहा था। संगवारी हो, त हमन एक भाजी सुधारत हन, पालक भाजी। नया आज ले हन सुबह के ते दाल में बनाबो। साग बहुत खाहन, तेकर सेती दाल में बनाबो। एक सीटी दिस का? एक सीटी बस होई। मैं ध्यान देते थी। एक सीटी बस देखो होई। दाल है आज, आज देख वही चिल्ला। काली में डाले से भुला गए, तेकर सेती ज्यादा समय ली। नहीं, काली वाला छोड़। संगवारी देखना, पपीता लेहन कभू काल के तहू हा बेस्वाद नहीं। काली था रे ठेला वाला कर ले हन। बोइर ले रहे तेकरे के। मतलब ठीक है पपीता, ओना एकदम हार्ड है तेकर सेती हरे, मतलब वो लागे ना तो। आई। हो, त हमर पालक दाल के पालक एती भूंजत हन हमन हा। अउ एती अउ नया कुछ बनत हे बे, पालक के छरे बाकी साफ करत रहती है कचरा। धोती प्याज के छिलका ना। झाड़ू के जरूरत नहीं पड़ी। आज थोड़ा डिफरेंट तरीका से बनाते, मतलब हमन पालक ला हमेशा दाल संग में उबाल देवत रहन, त आज सोचेन कि भूंज के देखथन टेस्ट में का अंतर होथे, है ना? पालक संग कैसे बना के मतलब। जैसे पालक दाल बहुत ही टेस्टी लगथे संगवारी हो, मोला भाई, मैं मोर पसंद से बनाता हूँ स्पेशली। ये मेरा ढाल है, इसको रख। संगवारी हो, तो ये हमारे पालक दाल बन चुके हैं, मैं बंद कर रहा हूँ। अब ये दी बनत हे स्पेशल, ये दे ग्रेवी वाला। हैं? छवि? के ठन पुपू निकलिस हे? दो ठो। पाँच। दो, तीन, पाँच ठन गिनती आथे, लेकिन दो, तीन, पाँच होथे, पता है बस। दे, देख, खरगोश के ना जुआ निकालत हे। जुआ ना छवि? हाँ, दादा। तो चलो संगवारी हो, हाँ, हमन खाना पीना खा के, अउ ना मैं आगे वीडियो शूट नहीं कर पाऊँ, काबर कि मोबाइल में थोड़ा दिक्कत हो गए, प्रॉब्लम स्टोरेज यानी कि। अउ पालक के ना मस्त टेस्टी वाला है बने, मतलब पालक पेस्ट, बस पालक जो देखा हूँ अधूरा हो गए, वीडियो बना नहीं पाऊँ, तो बस बतात हूँ कि टेस्टी बने हैं ऐसे करके। तो सुबह बजी तो दिखाऊँ मगर, ठीक है कल। तो अभी ये वाला वीडियो मत कर दो, तो एक लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, ना बहुत शेयर कर दो, ना बहुत सब्सक्राइब कर दो। बस मिलबो अगला वाला वीडियो में। टाटा बाय बाय, राधे राधे, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।